तुलसी तन का क्या बड़ा और समय बड़ा बलवान। काबे लूटी गोपियां वे अर्जुन वे बाण। एक भजन रा माध्यम थी चेतावनी पद रे मांय कि भाई जिस समय ये जीव, ये आत्मा शरीर को छोड़ के जाती है, एक बूढ़ी माँ की करुणा है। समय समय पर ही होत है, समय समय पर ही होत है, और समय समय की बात। कोई समय में दिन बड़ा भाई, कोई समय में रात। एक बूढ़ी माँ अंत समय रे मांय, जिण टेम रा वणने मरवा रो समय आयो, अंत समय आयो, भगवान दूत भेजिया और वा लुगाई आपरा प्रभु रे आगे, भगवान रे आगे फरियाद करे कि हे प्रभु, केवल ज्यादा समय नहीं, मने 5 मिनट रो समय दो। जेड़ो आदेश मिलियो, आदेश के साथ मैं एक भजन प्रस्तुत कर रहा हूं। अरे संतां स्वर्गां सूं, ओ संतां स्वर्गां सूं, अरे आयो रे संदेशी, ये बुलावो आयो रामी रो। बोलो मात पिता गुरुदेव की जय हो। ओ संतां स्वर्गां सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो भगवान रो। अब एक लुगाई बूढ़ी माँ अंत समय रे मांय भगवान ने केवे कि प्रभु केवल 5 मिनट रो मने समय दो। और वे 5 मिनट मैं कण कण जगह रे माथे खर्च करूला। बड़ी सुंदर वंदना है। अरे 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बेटा सूं बाती। अरे 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बेटा सूं बाती। और बेटा ने केवण ने लागा के हे बेटा, म्हे तो अब जावों, म्हे तो चाल्या म्हारे धाम, सब भायां ने राम राम। वा डोकरी के रे म्हारे तो अंत समय है, पण 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बेटा सूं बात। और उण बेटा ने वा माँ कांई केवे रे बेटा, अरे मायड़ी भला मांयने गहणा पड़िया, अरे अलमारी में गहणा पड़िया, आपस में लीजो थे तो बांटी, बुलावो आयो राम। हे संतो स्वर्गां सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। देखिए बूढ़ी माँ की करुणा है। 1 मिनट प्रभु मोने दो तो करो बेटा सु बात। और आपरा बेटो ने बुलावे, कियो रे, हे बेटा, मैं तो मारे अंत समय रे माय अब जाऊंला, पण मारा जिता भी गहणा दागिनो पड़ियो है, माय अलमारी में गहणा पड़िया, आपस में लेजो थे तो बाट, बुलावो आयो राम रो। अबे वो माँ आपरे बहुओं ने बुलाई के हे बेटा, थे भी अठे आवो, थोने भी मारे एक बात कहनी है। भगवान ने कह रे, प्रभु पोंच माय ती 1 मिनट मारे बेटा ती बात करी खर्च वेगी। अब दूसरा मिनट रा माध्यम ती वो माँ आपणी बहू वालियों ने काई केवे, दूजो मिनट प्रभु माने दो तो ए करा बहू से बात। दूजो मिनट प्रभु माने दो तो करा बहू से बाती। और वो बूढ़ी माँ, सासू माँ अपनी बहुआ से कहने लगी के हे बेटा, हरी मैं तो घर ने बांधे राख्यो, अरे मैं तो घर ने बांधे राख्यो, अब थे संभालो परिवारी, बुलावो आयो राम रो। संतो स्वर्गा सु आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। जय हो। अब बीजा मिनट रे माय अपनी बहू रे साथे बात करी, रे बेटा, मैं तो इतना साल अण परिवार ने एक करे ने राखियो, अण परिवार ने एक धागा रे माय बांधे ने राखियो। हे बेटा, मैं तो अब जाऊं, बाकी मैं जिण प्रकार ती अण परिवार ने संभालियो, वण तरीका ती बेटा तू भी अण परिवार ने संभालजे। अब 2 मिनट खर्च वेगा, तीसरा मिनट में केवा लागा, अरे तीसरो मिनट प्रभु माने दो तो करा बेटी सु बाती। तीसरो मिनट प्रभु माने दो तो करा बेटी सु बाती। और उन बेटी ने केवा लागा, रे बेटा, मैं थारा सब कार्य पूरा करिया, बाकी एक बात मारी मन में रहेगी। उन बेटी ने केवे वो बूढ़ी माँ, के हे माँ, अरे थारे मोहेरा री मन मारेगी, अरे थारे मोहेरा री मन मारेगी, थारो बीरो भरेला थारो पाती, बुलावो आयो राम रो। हे संतो स्वर्गा सु आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। जय हो। चौथो मिनट, चौथो मिनट प्रभु मोने दो तो करो पोता सूं बात। अरे चौथो मिनट प्रभु माने दो तो करो पोता सूं बाती। और उण पोता ने केवण ने लागा, रे बेटा, अरे थारा दादी जी तो स्वर्गा चाल्या, ये थारा दादी जी तो स्वर्गा चाल्या, ये कुण रे करेला थारो लाडी, बुलावो आयो राम रो। संतो स्वर्गा सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। अब अंत में बेटा ऊं बात कर ली आपरे, बहू बात कर ली, बेटी थी बात कर ली, पोता सूं बात करियो। आ बूढ़ी माँ अंत में आपणा पतिदेव रे वास्ते भगवान रे पाखी 1 मिनट मांग्यो के हे प्रभु, थोड़ो आई राखो। हे प्रभु, पांचवो मिनट प्रभु म्हाने दो तो मैं तो करां पति सूं बाती। पांचवो मिनट प्रभु म्हाने दो तो करां पति सूं बाती। और आपरा पतिदेव ने वो बूढ़ी माँ केवण ने लागी के हे पतिदेव, मनुष्य जीवन रे मांय पति पत्नी रो इतना सालों रो साथ है, अगर कदी मैं भी कियो वे तो आप भी वण बात रो बुरो नी मानियो, आप भी कोई शब्द कियो वे तो मैं भी उणरो बुरो नी मानियो। पण अंत मारो एक निवेदन है के हे पतिदेव, अरे रोली मोली सावल लई लो, रोली मोली सावल लई लो, मोत्यों सूं भर दे म्हारी मांगी, बुलावो आयो राम रो। संतो स्वर्गा सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो भगवान रो। बोलो माता पिता गुरुदेव की। संतो स्वर्गा सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। संतो स्वर्गा सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो राम। और अण संसार रे मांय कवि लोग बतायो रे भाई, मारवाड़ी रे मांय भजनों रे मांय भी कियोड़ो रे, मर जाई फुलड़ा ने रे जाई वासना। और आज भी आपे अमर सिंह जी जुझार धणी रो जो जागरण कर रियो, क्योंकि अणे अण संसार रे मांय एड़ा कार्य करिया, जो अण संसार रे मांय एड़ो करवा रो कार्य करे ने जाए, उणरा नाम अण संसार मांय अमर वे। और आदमी री भी ऐसी ओळखाण है, बाकी है कोई। कवि लोग बतावे रे भाई, आदमी गया रे बाद रे मांय, आदमी ने जो अच्छा कार्य किया, शुभ काम करियो, उणनी वासना, फूल तो कलमी जाए, बाकी उणनी सुगंध अण संसार मांय अमर वे जाए। बड़ा भाव रे साथे। आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ी जाता है। आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ी जाता है, यादें छोड़ी जाता है, यादें छोड़ी जाता है। एक बार बड़े भाव के साथ में सभी अपने अपने मात पिता का जय जयकार करें। बोलो मात पिता गुरुदेव की।